कहूँ थी, एक बार माँ तै बात तो कर लो, बता तो दो भाई, मेरे घर के पीलिया लेके आण लाग रहे हैं, कदे उरे चाणचक देख कर फेर हंगामा कर दे। वो म्हारली माँ थोड़ी खुश कोनी, थोड़ी मुंह बणा रही जाम। कोई बात। उसका तो मुंह बणाया रहा भाई, कोई देख ले चाहिए। बस बाबू, रिश्तेदार कट्ठे हो रहे, कोई ना। इब आखिर माँ का तू ये एक बात बता माँ, तू पीलिया नै तरसै थी अक पोता पोतियां नै तरसै थी, इस बात का तो जवाब दे दे कम तै कम। पीलिया नै। मनीषा। हाँ माँ। सबकी तो कोथळियां आवैं सैं, अर घेवर भी, अर वा बडगर जा रही, तू भी चल जा, ले आइए। माँ, किसी बात करै है तू? तन्नै बेरा ना मेरा भाई कोनी, अर माँ बाबू हैं, अर उनका खुद का गुजारा हो जा, वाए बड्डी बात सै। मन्नै कड़ तै कोथळी दे थी वे। ना भाई, ये तो कोनी, माँ बाबू तो सैं, हैं? के उनके जमा धरती मां टिक रहे सैं, नू तो उनका जी कोन लड़ जावै अक भाई मेरा एक बेटी सै, मैं उसनै भी दे दूं किमे। माँ, इसे कोई माँ बाप ना है जो बेटी की कोथळी ना पुहचावैं, उनकी भी किमे इनकी मजबूरी होगी, जिबे तो ना आन देवे। किमे मजबूरी कोनी, नीत खराब सै किसे किसे आदमी की सै नै, अर लुगाई की देड़ियां तै भरया रह, लेकिन देण नै नीत कोनी करै। बेटी कने ले और ले, वो तेरी माँ सै। ना, किसी बात करै माँ तू, मेरे तै के लेवैं हैं वे? बस आ जा हैं, दुख सुख की बूझ ले हैं, तो कै दिन हो गए, आंदे जांदे भी कोनी। तै तो अपणा पीर का लालसा राखै है, ल्याण का कोनी, देण का राखै सै। मन्नै देख लिया तेरा ढंग। अर वा पीरिया इतना ल्यावै सै, इतना ल्यावै सै, कदे भी रीति कोनी आवै। ले माँ तेरा यो सूट ल्याई सूं, ले माँ तेरी ये चप्पल ल्याई सूं, हैं? अर तो किमे भी नहीं। तो माँ, अच्छे घरां की है वा, अर देखियो लेन देन नै कितना रहा उनका, म्हारै के है, मुश्किल तै गुजारा चाल रहा है घर का। अर जै नू देण लागे तो रोड पै आ जांगे माँ बाबू, या भी तो बात देख ले नै तू। ना, छोरियां नै देण तै रोड पै आया करै, छोरियां नै देगा ना भाण बेटी नै, उसका दूणा दे सै भगवान। तेरी सोच किसी सही भी आ। माँ, किसी बात करण लाग रही है तू? जै अगले धोरै हूँ के वे के सुणै, अर ऊँ भी जै आज मेरा भाई होवर ना, तो वो भी मेरे खात्तर सीधा कोथळी लेके आवर। या तो बात मैं कहूँ सूं, तेरा भाई कोनी, तेरी माँ का नू देखणा चाहिए, मेरी बेटी का ही भाई भी कोनी, अर बाट देखदी होगी, काग उड़ांदी होगी जमा, अक मैं किमे दूं। ठीक सै माँ, तू कह है तो मैं बाबू धोरै फोन कर दूंगी। हाँ, फोन कर, नू कह मेरी सासू नू नू कह सै, अर मेरी जिठाणी भी जा रही सै, निरा दे सै, मेरी क्यों बेइज्जती कराओ, नू कह गाल में भी, मेरी सासू सबके पतासे अर घेवर अर सब किमे दे के आवै सै। ठीक सै माँ। ठीक सै नै, कह दिए, ना का जवाब नहीं मिलणा चाहिए मन्नै। अर जाके किमे काम लाग जा, खड़ी हो, अर कह एक कप चा बणा दे मेरी खातर। म्हारै सै उनकी बड़ी चिंता रह सै। म्हारा बाबू नू सै अर फलाण सै, धिकड़ सै, यो कोई मतलब होया? छोरी नै सब दे सैं, अपणी बेटी नै। कुलदीप, का रुक्के मार लिए, तन्नै सुणा ए कोनी के? के हो गया? या चाबी ले। हाँ। अर तू नू कर, प्रिया नै लिया बेटा, घणा ए सामान सै उस कने। ए माँ, आप छोड़ जा, उसका भाई क्यों टेंशन ले? बावळा हो रहा सै, वो तो नीरे पतासे अर घेवर अर घणे गाबा ले ही बैठी सै। अर देखे, दो चार सूट मेरे भी ले रही सै, नू ना करया करै। एक बात कहूँ माँ, इतना इस प्रेम ठीक ना होंदा बहुआं का। एक नै तो दाब के राखै तू, एक नै सिर पर चढ़ा राखै, अच्छी बात सै क्या? भाई, स्याणा आदमी नै कही सै, दूध आळा की तो लात भी खा ले, हैं? अर फांडर का के करै, किमे तो कोनी ल्यावै घर तै। भाई, ये बात आगे पाछे सह के ल्याण बेचारी, व्यर्थ तो कोनी। उसके बाप की, उसकी माँ की नीत खराब सै, इतना तो रांड की रांड भी दे सै, फेर नीत कोनी। उन तै ज्यादा अपणी खराब सै। क्यों खराब सै? सबका आवै सै, बार त्योहार, सबका देखूं सूं मैं। आज ढोलकी बाजे थी, ओड़ै गई थी। जरूरत सै के? जरूरत सै। घर, गाड़ी, सब किमे, सब क्या मौज। फेर? गाड़ी नू ही कोन चालै, तेल घलै सै, ठीक है। भाई छोड़ जा, मैं कोन जाऊँ। ना, ना, तन्नै जाणा सै, भाई नै कोई जरूरत कोनी, मन्नै फोन कर दिया, अक कुलदीप आवै सै। तेरा फोन कर क्यों, मैं कोन जाऊँ, मन्नै कोन टेम, आप आ जाएगी। देख्या, ये कोई बात होई? ये बुआ बेचारी दुखी होगी भाई, भाई छोरन तो मैं दुखी कर दी। इन मेडिकल वाले ने भी कोई काम नहीं, घसड़ देसी छपवा दे पर्चे। अरे इन पर्चा में दो दे रखे ना, कुछ भी ना पाओ उसमें। के पढ़न लाग रहे हो? क्यों मना के पढ़ूं था, आ रहा था एक मैं, बता। वो मैं नू कहूं थी, थारी माँ ने समझा दो ना तमे, सब दिन मेरे गेल लागी रहे। गेल तेरे ना तो मेरे लागेगी, काम इसे हो रहे हैं गेल लागण के। इसे के काम करूँ मैं, थम ही बता दो। बताने की जरूरत ना है, वो सब ने दिखे है, ठीक सै। माँ ने किमे ना दिखता, माँ ने जिब नू बेरा है कि मेरा भाई कोनी, माँ बाबू हैं बेचारे, वे भी गरीब हैं, अपने पिलसण पर गुजारा कर रही हैं, फिर क्यों रट लगा रखी है माँ ने? फिर वो इतने गिए बित्ते क्यों हो रहे हैं? कम तै कम अपनी छोरी के बारणे आके झांक तो सके हैं। राजी खुशी आ जावे तो तुम नू कहोगे। बार त्योहार पर खाली आके खड़ा हो जाना, उसमें मान बड़ाई होया करे। हाँ तो। ठीक सै, उन्हें कती शर्म ना आती। पिछली बार आया बाबू जी तो उन्हें के कही थी, खाली पल्ला के आड़े मरेड़े पा रहे हैं। जिब के मुँह रह गया था बाबू का, नू ना बेरा थमने। तो साल 6 महीने में त्योहार आवे हैं, ठीक सै, न्यू ना है कि हर हफ्ते त्योहार आवे है। इसी की तो पलसण भी इकट्ठी करते होंगे, थोड़ा मोटा तो ले सके हैं। फिर रही बात और के इकट्ठा हो, थन्नू बताइए एक बार। कै साल हो गए ब्याह ने? सब बाट देखे हैं बालका की। वो भाई वाले बालक स्कूल में जान लग गए, और तेरे कोई बालका का नामो निशान भी कोनी। और मन्ने सुनाओगी के? तो इसमें मेरी के गलती है, जब मेरे बालक ना होंदे तो? मैं भी नू सोचूं हूँ, मेरे भी टाबर हो जाए, मैं भी खिलाऊं उनने, पर देने वाला तो भगवान ही है ना। और भगवान ठीक सै, तो मेरा के लेक्चर देने लग रही है, तू के सोचा है बे? भगवान आगे किसकी चाली है, नू बता दो ना एक बार। वो तो होंगे जब हो जाएंगे, पर तू मेरे तो के कहना आई थी बे? मैं तो बस नू ये कहना आई थी कि थारी माँ ने समझा दो कि मैं थारी बात मान ले तो तड़के लागा मन्ने ताने देण खातर। देख, तेरे बाबू ने कह दे, तेरे बाबू ने कह दे। के कहूँ मेरे बाबू ने, किस मुंह तै कहूँ? वो आपके बेचारे अपना टाइम पास कर रहे हैं। मन्ने ना बेरा, ठीक सै, ना मेरे तै कही जा। मैं तेरी भूंड अपने सर पे क्यों लूंगा? ठीक सै। तन्ने अपने माँ बाप तै समझाना चाहिए, ठीक सै, ना कि मैं समझाऊं। जै मन्ने नू बेरा हो ना कि हाँ उनका ब्योंत है, तो मैं ईब तै पहले फोन कर दियो उनका धोरै, बाबू मन्ने यो सामान चाहिए, मेरी सासू मन्ने या बात कहे। तो इसी को डिमांड भी ना करती होगी मेरी माँ, अक न्यू कहे कि यू ले और यो ले, के मना मांगती होगी, न्यू कहती होगी, बार त्योहार आला दिन आ जा अपना आड़े। माँ तो नू कहे, प्रिया लान लाग रही, झोले भर भर का मेरा सूट ल्यावे और यो ल्यावे, वो ल्यावे। तो एक सूट में तो किते ना माड़े होंदे। कोई ना, थारे तै कहने का कोई फायदा ना है, थम भी अपनी माँ की बोली बोलो हो। मैं किसी की बोली ना बोलता, मैं जायज की गैल सूं, ठीक सै, आई बात समझ में? मैं नहीं कह सकता, मैं क्यूकर कह दूं, मान जा के ना, तू उसने कुछ ना कहा कर। ठीक सै। मेरी जगह अपने आप ने धर के देख ना तू। नू देख लियो, बाजरा खोदी आला हो गया कि ना हो। ये टाइम सै थोड़ा, नलाई तो करनी पड़ेगी जल्दी। माँ। ए, प्रिया। आ गई बेटा। जा सामान तो लुआ दो। कोई ना, नीरज आ रहा। कोई ना, मेरा बेटा आ रहा सै, के बात होगी? नीरज? हाँ, ठीक सूं माँ। थारे घर आले ठीक सै? सब ठीक माँ, एकदम। बैठ जा। अरे तू किमे खावे है कि नहीं, नू बताए प्रिया। बाबू, ठीक सै, हाइट ले लेण दो इसने। ना वाए बात सै, इब्बे थारा जितना मोटा हो जाएगा तो घुटना रह जाएगा। ए, मेरे बराबर हो गया, देख। देख लिया, देख, खान लग गया था। हाँ बेटा। बैठ जा। बैठ जा। सारी बात खड़ी खड़ी। मनीषा किधर है? मनीषा, ए मनीषा। लो कोई ना, चाय तो मैं बना दूंगी। पानी पी दे बेटा। ठीक सै? हाँ। ठीक सै भाई? हाँ, ठीक है भाई। मेरी बात सुन, दो तो तेरे सूट ल्याई हूँ खूब सुथरे। एक तो जो तन्ने पाछली बार फोटो दिखाई थी ना, सेम उसा ल्या दिया। और मेरी माँ ने जोड़े दिए हैं तेरे, काढ़ लिए बैग में तै हैं। क्या तो ल्याओ इसके जोड़े, हैं? क्या काम में लेगी? या इन कामां का जोगी कोनी। किस? हाँ बेबे, कोई ना, माँ सही कहे। मैं क्या करूँगी, मैं नए लत्ते पहर के? क्यों? घणे सूट पड़े मेरे कने। माँ सूटां की बात कोनी करती, माँ जोड़ियां की बात करे है। और माँ एक बात बता, आप भी तो अपनी तरफ तै बढ़िया सोचां, भगवान जब भी सही करेगा अपनी गैल, जब आप खुद सही होवांगे। अच्छा, सारे तम ही सोची जाओ। बाबू। अरे इनके घर आले किमे ना सोचो, घर में फोन करे था माँ तेरे। तो माँ, मेरी माँ ने उसे बात खातर दिए हैं कि भाई भगवान सुन ना रहा है इसकी, ले आप अपनी तरफ तै बढ़िया सुन करांगे तो सुने ले, के बेरा। हाँ, सुन ले। क्यों रगड़ मारण लाग रही है? ठीक करके लाई है बहू, बहू की माँ ने दिए जोड़े, अच्छी बात सै। के बेरा भगवान उसकी झोली भर दे, बेरा ना कित दिमाग जा या बात ना सोचे, माँ ने नू सोचना चाहिए, लेकिन किसे तरियां भी बहाना सही ठीक, इसकी झोली भर जानी चाहिए, वो तो दिमाग में कोन्या। हाँ, इसकी माँ का चा कोनी के। माँ, इनके घर का ब्योंत भी देख ले तू, किसी बात करण लाग रही है। 50-50 रुपया में रेहड़ी पर मिले सै, जचा करे तो वो सोने के बन जा, फिर ना। तो इसकी माँ भी दे 50 आले तो, मैं तन्ने एक बार दुत्कार दिए थे माँ, याद कर, मेरे याद सै, तू भूल गई होगी। होंगे इसे। समझ गई? मैं कोनी उन्हें। बस फिर वे सोना बरगे ना थे। कोनी ल्याण की, ठीक है। माँ, आगे मेरे तै कहण की जरूरत कोनी, बात या है। तो तन्ने बूझ के ले आओगी किमे, किसी बात करे, कोई में दिमाग तो ला लिया करे। वो अपनी दुरानी खातर ले आई सै, तेरे खातर ले आई सै के? फिर क्यों ले आई रे? क्यों फालतू बोलण लाग रही है? कम से कम नू तो देख ले, नीरज भी के लिया रहा है, वो मारा बड़ बड़ कर दी। ठीक है मौसी, मेरा मौसा रोज की कलह घर में ठीक कोनी होंदी। के बात होगी, हमने दे दिए, उसकी माँ ने दे दिए, बराबर बात है, या के दूसरी बात है। क्यों उसकी माँ थारे को कोनी देवे और आपकी बेटी के भी कोनी देवे? क्यों उसके घणे बाबे लाग रहे सै? तो मौसी, वा तो उसकी माँ की सोच है ना। म्हारी तो धर्म की बाहण है या। तम तो ना, थारी तो बेटा कितनी बढ़िया सोच है, और उनकी फोन करया तै भी कोनी सोच बदले। अरे तो कोनी गुंजाइश उसकी, कौन लेके आवे आगे ने पीछे कोई, बेचारे के करेंगे वो बुड्ढा बुड्ढी? क्यों बावली बात करो, उनकी नीत खराब सै। मेरे पै पूछ लिया असली बात। नीत तो तेरी खराब लगी मन्ने। हाँ। उनकी तो ठीक सै। राम ने भी घाम कर दिया कितना, के बेरा कितनी देर में बरसा, के करेगा, हैं? फोन आ गया। हेलो। राम राम जी। राम राम जी, और ठीक सो जी? हाँ, मैं ठीक सूं, तम बताओ। बढ़िया जी, आपने तो बहुत घणा खर्चा कर दिया। क्या का खर्चा कर दिया जी? कितना ल्याई सै प्रिया, क्यों इतने पीसे खराब करे तमने? फिर के बात होगी, तो म्हारा देण का हिसाब पड़ा है। ले, वो तो थारी बात ठीक सै, थारा बड़ापण सै, लेकिन उसका भी क्यों दिया मनीषा का? जोड़े वीर उनका लायक कोनी वा। क्यां तै कोनी? हम के दूसरी समझां हां, जब मेरे दो बेटी होंदी, उनका भी देणा पड़े, वो भी थारे ब्याह देंदी। तम तो बावली फिर बात नाटो तम। ना, वो तो ठीक सै। फिर? चलो, थारी मर्जी सै, बाकी ठीक कोनी करया यो। दो आने बचाओ और आगे प्रिया काम आ जा रे। प्रिया का कर्म का प्रिया ने मिल जाएगा, उसका कर्म का उसने मिल जाएगा। और ये दो जोड़े दिए सै ना, हाँ। कुलदीप आळां के दे दो रे, काम आवें रे, बता उसके क्यों दिए? तो उनके भी तो दिए हैं, उनके के टाल करी सै, दो दो जोड़े उनके दे दिए, एक सूण सामण इसका भी दे दिया, भगवान सुण ले के बेरा। किसी सुणै सै भगवान इसकी? सुनेगा, भगवान का ध्यान करो, परमात्मा सब ठीक करेगा जी, चौधरणी, इसी बात ना है। इसकी माँ भी तो बैठी सै, हैं? उसका जमा भी दया धर्म कोनी, और कदे प्रिया का देवै नहीं। उसकी माँ का ब्योंत सै, हमने सारा बेरा है उसका भी, उसका ब्योंत कोनी बेचारी का, कोई आगे न, पीछे न, भाई न, बाप न, हैं, वा बुढ़िया लुगाई, के आपका खर्चा कोनी चाल रहा उसका? बाप तो सै जी, वो बीमार सा रह सै, भाई ए कोनी। ना, प्रिया तै न्यू कहती, कोई कोनी माँ बोल्या उनका तो। ना, माँ बाप तो सै, तम ध्यान कोनी। बस कोई, मैं तो सोची भाई कोनी होगा ले। ना सै। कोई बात सै जी। कोई बात कोनी चौधरण, इसी छोटी छोटी बात ना दिल पर ना लिया करो। और दोनों का इकट्ठा कर दिया, म्हारे तै पुगेगा उतना दिया जाएगा। टाल कोनी। और थारा पसंद आया कि नहीं थारा सूट? ना जी, खूब। और मेरे सूट दिए ना जम्मा ए सुथरे, तमने के बेरा मैं इसे पहरया करूं। अच्छा, कै साल हो गए बेटी ने ब्याह ने, चौधरण का बेरा कोनी मने, किसे पहरो और किसे नहीं। और ये कीर्तन में आओ अपने बारणा आगे, हाँ। सारी न्यू बोली, आए देखी तेरी चौधरण तो बहुत ही अच्छी, कितने बढ़िया दिए सै। फिर के बात होगी तो जी, म्हारा तो हिसाब बना है। अच्छा, चौधरी का रे? चौधरी का भी जम्मा बढ़िया, ठा ठा के देखें थे। मन्ने बोली, थारा तो ये पेट के ऊपर कहे जागा। तो बोला, सिमा लूंगा मैं तो। हाँ, 5 मीटर दिया है पूरा कुर्ता पजामा का, और ऊपर का ना वो खंडवा बांध ले हैं, कई बार देखे सै। आवें जिद खंडवा बांध के, मैं खंडवा भी दे दिया है, बांध लेगा प्रिया तेरा ससुरा। और बेरा के करे, ठा के बैठक में ले गए, बोला, सीमणा गेर के आऊंगा। और टाल थोड़ी करे है। ठीक सै जी, राम राम। राम राम जी, राम राम। कम तै कम ये सैंडल तो काढ के सो जाया करो ना, फिर ढंग तै थारे तै बात करूँ मैं। लित्तर तो काढ दिया करो, थोड़ी बहुत ही सोधी कोन्या। लेटा था रोटी। हाँ, लेटण, हल चला के आए हो, खेत बो के आए हो? मैंने बेरा था, सोण तो दे कोनी बीच में। ऊपर नै हो ढंग तै। सुनो। तेरी बता। पहले ये काढ लो ना, इनमें ध्यान रहेगा। तू किसी बिजनेस की बात ले रही है? बता। मैं न्यू कहूँ थी, मैं घर तै आई ना, तो मेरी माँ बतावै थी, म्हारे कान उड़ै ना शहर में एक वैद है, वो बालक होण की दवाई दे है, पर 15-20 दिन रहना पड़ेगा उड़ै, रोज दवाई लेनी पड़ेगी। और एक टिक्का दिया। एग्जाम में की और दो तो सैं। मैं अपने खातर ना कहती, मनीषा की बात करूँ हूँ। अच्छा, मनीष, तो न्यू बताओ ना फिर। तो फिर इतना दिन माँ तो भेजै कोनी मेरे घर के नाम तै, तो मैं न्यू सोचूं, न्यू कह देगी माँ, अक मैं अपना गाम जाऊँ हूँ, और उसके माँ बाबू बताने की टाल कर देंगे, इस बहाने तो चली जागी। के बताओ फिर? सारी बात ठीक है, मेरे एक चीज समझ नहीं आई, या बात तो शाम ने बता सके थी, सुत्ते ने उठा के ना बन तो के। फिर माँ भाई गेल्यां चली जागी, ज्यां तै मन्ने इब बताई ए, 15-20 दिन है माँ, तो कल ही भेज दूंगी मनीषा ने। उस अगली तै तो बूझ ले मनीषा तै तो। वा मन्ने बेरा, मेरे कहे तै ऊपर ना जा, मन्ने कह दी ना, वा ए बात मानेगी वा। हाँ, बेरा मन्ने, तू ऊपर ना जा, माँ कोन्या तू उसकी, सबकी अपनी जिंदगी है, पूछनी चाहिए एक बार। पर्सनल जिंदगी के रहगी? पर्सनल तो वा होया करेगी, इसके अलावा किसे ने ना बेरा हो इस बात का। 24 घंटे माँ ताने मार मार उए अधमरी करे राखे इसने। या तो बेचारी नू सोचै है अक कित्ते तै आस हो जा, वा बढ़िया। मेरे पै जमा होगी बालक, अगली तै बूझ ले। ये उल्टा बोल दिया ना तो जम्मा ही कोन सोचे, बेरा नी के खा के जामे थे। चा, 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 डटे कोनी, बुला ले, बूझ ले अगली तै। मनीषा! हम भी कह दियो, मैं कह दियो, चली जा। हाँ बेबे। उरा बैठ, उरा। अरे ना ना, बता दे। बैठ तू आराम तै। मैं नू कहूँ थी, इब घर तै आई ना, तो माँ नू कह थी अक उनकै ना शहर में उड़ै कोई वैद दवाई दे है, और 15-20 दिन की दवाई देगा वो, टिक्के भी लगावेगा सांझ सवेरे। तो एक बार उस पै दवाई ले लेना, गारंटी ले मनीषा वो। किसी बात करे तू? अर माँ के मन्नै घर तै बाहर जाण दे? मेरी बात सुन, वो भी माँ ताने मारे जा है, तू अपने गाम ना जांदी, गाम ना जांदी, तो तू नुए कह के चली जा कि अपने पीहर जाऊँ हूँ, बस बात खत्म। ना मेरी माँ बतावेगी, और तेरे माँ बाबू ने समझा दिए, क्यों फोन करेंगे और क्यों जी? जब माँ ने बेरा पाट गया ना, तो तन्नै बेरा ना घर तै बाहर काढ देगी। क्यों बेरा पाटेगा माँ ने, नू तो बता दे, कौन बतावेगा? तू बतावेगी, मैं बताऊंगी कि इनका तो भरोसा उनका है। रहण दे, तेरी ललो ना डटे, तू ए बता दे कुआं। मेरा तो 6 फुट की ले रही हूँ मैं जुबान। बता फिर, कर लूँ मैं माँ तै बात? हाँ, कोई ना, आप कर लियो बात, चल जाऊंगी मैं। ठीक सै, तो काल जाणा है तन्नै, तू इब्बे जिक्रा करण लाग जा, माँ बेबे आ गई, मैं अपना गाम जा आऊँ बस एक दिन। ठीक सै। ठीक सै, जा। बस, पर्सनल जिंदगी, पर्सनल जिंदगी। ठीक सै, तो इतनी वो ना बना। इतनी वो के, असर तो रहेगा थोड़ा बहुत, आखिर जाम तो उससे माँ के पेट तै रहे हो, गलती थारी कोन्या। तू रे। खड़े हो ले, चल। लपना। इन्नै बेरा ना कौन गेर जा सै, रोज जचा के जाऊं सूं। बेरा किसकै आग लागी रह सै। नु सुहाण कोई ना। ला, यो काम तो माँ मैं कर दूंगी, मन्नै बता दियो रे। यो मैं करूं सूं, बेरा कोई बालक बगावै सै, सारा करेसर उघाड़ राख्या, कुत्ते गू कर ज्या सै, के करेगी तू? माँ, वो, माँ सोचूं थी कि इन्नै कट्टे में घाल के न भीतर धर दूंगी। ये बालक खेले ना, उनका ध्यान रख्या कर तू। ठीक। कित बड़ी रह सै, फोनां पर लागी रह सारा दिन। ना माँ, कड़ै फोन चलाऊं हूँ, पर वो मन्नै एक बात करनी थी माँ थारे तै। अच्छा, जिदे पैर बोच दिया आई सै के? हाँ, बता। वो माँ, को दिन मैं मेरे घर नै चल जाऊं? तेरे घर नै? के ले आओगी? वो के आस करके जा सै, नू और बता। मेरी माँ का फोन आया था माँ, अर नू बोली मेरी आसंग कोनी, अर को दिन आ जा अड़ै। तेरी माँ ने नू कोनी कही, तन्नै दो सूट भी देणे पड़ेंगे, तेरी नीत तो इतनी खराब है। माँ, हर बात में ये बात क्यों कहा करे तू? नू तो देख ले कि मैं भी तो बेटी हूँ और एकलौती हूँ, और वो अपने पिलसण के सहारे गुजारा कर रहे हैं। मैं कितनी बार समझाऊँ माँ, जब उनके तो दो रुपये होने तो वा सुणन ना दे मन्नै। तू उस बड़नी की रीस करे सै प्रिया की, ठीक है? उसका भाई टूटदा आया था, झोले भर के ले आया था, ले ये इसके मोनी के भी, इसके बालकां। मैं बोली, इसके बालकां के जोगी सै के वा, तेरे लेके क्यों ना ले आई? उसकी माँ नू बोली, हमने तुम्हारे के भी दिए सैं अर वा भी एक सै, हैं? माँ, मन्नै के उसतै कही थी, तू मेरे खातर लेके आई है? वा आप मान तान तै लेके आई है। अर ऊँ भी माँ, तन्नै बेरा है, गरीब तै देणा धर्म का ही काम होया करे। मैं तो नाट गई थी उसनै कि मन्नै ना चाहिए। ये बात छोड़, इब मैं घालूं कोनी। माँ देख, नू मत ना करे माँ, चाहे 10 दिन खातर घाल दे माँ, मैं कोई दिन लगा आऊंगी घर नै, और ऊँ भी बेबे आ रही घर नै काम करण खातर, तो आपनै कोई दिक्कत भी ना होगी, सारा काम आप संभाल लेगी वा। तेरी माँ काम में खातर बुलावै सै, गुदड़े बणा जाएगी, चमासे में घास ल्या जाएगी, हैं, और भैंस बांध राखी दो, और देके राजी कोनी, और आप रहेगी घर नै। ना माँ, किसी बात करे तू, वो भेज दे ना माँ। देख, कई दिन हो गए, मन्नै तो अब तक कही भी ना है कि मैं म्हारे घर नै जाऊंगी। अरे मेरा कसूता जी कर रहा है माँ जाण का। जै ना प्रिया ना होंदी ना अड़ै, तो माँ मैं कोन जांदी। इब तो प्रिया भी आ रही है, इस बहाने जा भी आऊंगी माँ। मैं तो 10 दिन खातर घालूंगी, इब घणा धक्का करे सै तो, ज्यादा ना बोलिए इब आगे। ठीक सै माँ, 10 दिन जा आऊंगी मैं। और सारा काम कर दिया एक बार, और वो रोटी पहुंच जाइए, और वो लत्ते धो राखे सैं ना, उनकी तह कर दे एक बार। मेरे को नहीं होगा, मेरे गोड्डा में दर्द रहा पहला ही। ना माँ, सारा काम करके जिबे जाऊंगी मैं। हाँ, और तेरे बाबू आ गया होगा, एक बार चाय बना के दे दे। ठीक सै माँ। ठीक है, के चा चढ़ रहा सै छिपकली सी के। इब सिला पानी आया है। ओहो। वो, मैं नू कहूँ थी, को देर मन्नै अड्डे पे छोड़ आइयो। अड्डे पे छोड़ आऊँ? हाँ। क्यों, के बात होगी? वो, मैं नू कहूँ थी, प्रिया नू कह थी कि तू ना 10 एक दिन घर नै चल जाइए उसकी माँ धोरै, वा मन्नै दवाई दुआ देगी, जिसतै बालक हो जाएंगे। किसी बात करण लाग रही है? जब गलती तै भी माँ नै बेरा लाग गया ने, है ना, तो जीना हराम कर देगी। माँ नै कोन बेरा लागे, मन्नै माँ तै नू कही है, कि माँ, मैं मेरी माँ धोरै जाऊंगी 10 एक दिन, कि उसकी तबीयत खराब है। तो माँ ने भी हाँ भर दी है। माँ बोली, ठीक सै, 10 दिन खातर तू जा आ। और देख, थामी ना किमे कहियो माँ ने, थारे आगै मन जिबे बताई है। ले, मेरी तो के दुश्मन है तेरी गैल, मैं क्यों कहूँगा? पर वा ए बात सै, अगर जब ना कुछ होया ना, तो खामखा ही दिक्कत आ जाएगी परिवार में। किसी बात करो हो? और? लागणी हो तो लाख ना लागे, और नहीं तो चूंटी भी लाग जा। या बात सच्ची है। तू अपने घर नै चली जा, उड़े भी तो कोई बताता होगा, दवाई दुवाई देता होगा, उड़े चली जा। फिर ये आगे जाने तो बेटर, ये काल नै माँ नै बेरा लागेगा ने, तो जीना हराम करेगी। ना, माँ नै कोनी बेरा लागे, प्रिया नै भी नाटी है। ना करे, ठीक है, अपने आप पर लाग जाया कर बातां के। दीवारां के भी कान हो आजकल। देखो, एक थामी नै बेरा, एक मन्नै बेरा, एक प्रिया नै बेरा है। अब प्रिया बतावै कोनी, मैं घर नै हूँ कोनी, बाकी थम रहे, थामी भी क्यों बताओगे माँ नै? तो टेंशन क्या बात की सै कोनी, थम बस मन्नै तावले छोड़ आइयो। चढ़ती बेल नै कोई काट्या ना करे, ठीक सै। अर तू अड्डे पे जाण की बात करे, चल, मैं धोरै छोड़ आऊंगा। ठीक सै, चलो, मैं बैग ठा ल्यूँ। बैग ठा ले, मैं या गाड़ी काढ लूँ, ठीक सै? ठीक। गाड़ी में ही छोड़ आऊंगा, जाएगी बस, हम दुखी होंदी। माँ। हाँ बेटा, आ गई। ठीक है माँ? हाँ, ठीक है बेटा। और बता। बैठ जा। फोन कर दे रे बेटी, मैं आडा पता भेज दूँ भाई नै। आ गई जब ना, क्या हो गया फिर? फिर भी। और ठीक ठाक सब? कितना तेज घाम सै, हैं? देख बावली बेटी, घाम में आई सै, देख सिर ताता बड़ा सै। कोई ना, जब इब आ गई ना मैं। और तेरे पानी की तो बूझ है ना। वो तो सब सही है। अपना भी बेबे के बस। के हो गया? बस ठीक सै, उस आली चिंता सै, के करूँ मैं? तू टेंशन क्यां ती ले हो माँ? मैंने बात करी थी उड़ै अपने घरां। हाँ। मेरी ननद का कोई रिश्तेदारी में एक छोरी बताई है उड़ै, हाँ। उनके रिश्तेदारी में कोई। हाँ। ते तू इसने छुड़वा छड़वा दे, डिवोर्स करवा दे भाई का, ते उस ते ब्याह करवा देंगे। तो कम से कम बालक तो होंगे अगले के। बेबे, इसका तो होए कोनी, मैं तो घणे दिन हो गए बाट देखदे ने। राम जाणे के राह भूल रह्या सै इसकी ओड़ तै तो। अर लुगाई बूझी जा, कीर्तन में जाऊँ, आए तेरे बहू के सै किमी, आए ना आयोड़ी सै किमी। इसका ना हो कुछ भी माँ, मैंने कर रखी है बात, तू एक बार बता दे, भाई तै बात कर ले अगर वो कहवे तो। भाई, भाई तै बात करूंगी, ये बिना बात करी तो मैं क्यूकर हाँ भर लूँ, हैं? और तेरी बात मेरे समझ में आएगी। सोणी छोरी सै के? हाँ, वो सुथरी छोरी है, वो उसका बटेऊ दारू दूरू पिया करता, मारा पीटा करता उसके। डिवोर्स हो रहा उका, पर बालक बुलक कुछ कोना। तो फिर मैं सोची, मैं कहा भाई खातर देख लूँ, बालक तो होंगे कम से कम। हे, फिर तो जमा ए ठीक सै। हाँ। अपना भी दूज बर हुआ होगा, और वा भी दूज, फिर तो तान लाग ए जाएगी। हाँ। पूछूंगी, बिना पूछे तो जीजी इस घर में किलकारी तो बाजे, तू कम से कम लेकर बैठी तो रहेगी उन बालकां ने। तू भी जिक्र कर दी बाती बाती, सान भाई धोरै बैठे जी। हाँ। और मैं भी कर दूंगी। नहीं, वो मजाक मजाक में कह दूंगी, हूँ ना तो बात कर लूंगी अपने भाई तै। न्यू कह, जी तो इसका लिकड़न हो रहा सै, इसका के बीमारी सै, राम जाणे, बालक इसका हो कोनी। कै साल हो गए जब ब्याह ने माँ, तू एक बात बता, इब लग एक बालक नहीं जाम लिया इसने। इसके साथ वाली यहाँ का दो दो तीन तीन बालक हो रहे सै, और ओडड़ हो रहे सै, स्कूल में भी जान लग गई। के बेरा के कर कमाने गया था, ना तो छोड़ के जाती और ना बालक करती। वो तेरे ताऊ बहू का कोनी? वो का, एक साल था बहन, और एक छोरा हो भी गया उसके। माँ म्हारी जब बूढ़े देख ले, एक साल में भी ब्याह ना होता, बालक पेट पड़ जा जब भी। इसके की मैं ना कुछ होता। मेरी दवाई दुआ ली, नू भी कोनी। कुछ ना है, रपिये फूकण का काम कर रही है, बस रपिये फुकवा लो कितने, इसका ना हो कुछ भी। ठीक सै बेटा, सांझ नै करांगी भाई तै बात है, बिना पूछी तो के उसकी बात लेवांगी। और? नहीं तो नू कह देगा, तम तो मेरी बहू ने टपा के राजी, के बेरा उसके मन में के चल रहा हो। ठीक सै ना? वो तो मैंने बात करे रखी है, बाकी अपने भाई तै बैठ के बात कर लेंगे दोनों। हाँ। जब वा ना होगी ना धोरै, जब कर लेंगे अपन दोनों बात। वा ना हो ना, जिद करिए जीजी। ना तो उसके होते तो नाटेगा यो। हाँ, बिघन हो जाएगा, जान और भी कर देगी खेडे। ठीक सै बेटी। बात कर लेंगे। और पानी, चाय पानी पियाऊं? चाय पानी तो मैं ही प्याऊंगी मेरी बेटी ने, हाँ, के प्याऊंगी इतनी माँ सै तू मेरी, मैं बना के प्या दूंगी। ना, चल एक बार भीतर चलांगे, ओड़े नींबू का बना के पी लेंगे। ठीक सै, देख लिए, बता दिए मैंने, कोई बात कोनी, कर लें जो भी हिसाब किताब, वो बता दिए। आज शाम में मारूंगा गेड़ा। ठीक है, बताओ भाई। मैं तो एक तगड़ी मुसीबत में पड़ रहा हूँ। क्या हो गया? बता दे कोई रास्ता। वो के था, माँ ने जिक्रा करया होगा ब्याह के, तो उसने कोई छोरी बताई है। न्यू कहे, मनीषा का तो बालक होगा कोनी, इसका रिश्ता करवा दूँ। इब मैं तो नू फंस रहा हूँ, करूँ जब मर गया, ना करूँ जब मर गया। तेरी जिंदगी है भाई, सोच समझ के ले जो फैसला लेना है। म्हारा के है? भाई, सै क्यों ना, तड़के सांझ उठदे ही लाग जा हवा, और रोण लाग जा है। भाई, लाग जा, तेरी बात ठीक सै, इब तो बालक ना हो, फिर छोड़ दे, पकड़ जाए बेचारी, जरी कड़े जोगी, कौन उठा भाई? भाई, या बात तो मैं भी समझूं, पर माँ ने कौन समझावे? माँ ने तू समझा भाई, न्यू माँ मैं ब्याह ना करूँ, तो बालक और चीज ना हो। ठीक सै भाई, देखूंगा मैं करके ना बात, बाकी मन्ने करी थी बात। माँ तै बात करे का भी कोई फायदा कोनी भाई। न्यू बोली, मेरा आखिरी फैसला है यो, ना मरी का मुँह देखेगा। एक तो मरेगी भाई, माँ की बात मान ले, तेरी घरआली मरेगी। धर्म पर है भाई अपने, न्यू मरो तो फिर मरो कोए। ठीक सै भाई। और? देखूंगा, करूंगा माँ तै बात। भाई देख, जायज बात तो या ही है, न्यू मैं किस्मत की हूँ, कर्मा की हूँ। बालक हो ना हो, अगली काम नहीं करती हो, सेवा नहीं करती हो, तेरी गलत बोलती हो, तो छोड़ द्या। अरे फिर मन्ने? आजकल दुनिया गैल हो रही है प्रॉब्लम, दुनिया अनाथ आश्रम में। हाँ, बस ये मतलब है, नहीं अपने रहे दो भाई, उनमें तो ले लिए एक तू, मैं नाटू तू। ठीक सै भाई। हैं? करूंगा बात माँ कर ले बात माँ तै, बाली माड़ा मन ना करे। मनीषा, मनीषा। हाँ? तेरे ते एक बात करनी थी। मन्ने भी तेरे ते एक बात करनी थी। अच्छा ठीक है, पहले तू बता के बात है, अर इतनी राजी क्यों हो रही है? राजी तो होऊंगी, भगवान ने इतनी सालां में तो सुनी है, भगवान मेरी गोद भर दी। मन्ने तो लगा मेरे तै घणी राजी तू होगी। तू, तन्ने ना बेरा घर में के चाल रहा है के ना। पर देख, छोड़, सारी बात भूल जा। सच्ची बता तन्ने, सच्ची। सपना तो ना देख्या कोई कदे? ना, ना, पागल है के? मैं डॉक्टर के पास गई थी और डॉक्टर ने बताया है कि प्रेग्नेंट हूँ मैं। और ये तो बहुत खुशी की बात है, चाहे घर के चाहे दुनियादारी कोई किमे कहो। माँ तो फोन करा तन्ने, माँ तै बताई तन्ने? ना, ना, मेरे फोन में बैलेंस खत्म हो रहा है, तो तेरे लिए फोन तै बता दिए। ठीक है, तू अपना ध्यान रखिए। और हाँ, घर में तो बता सबने या बात। ओ, बेबे भी आ रही है, इब आई है थोड़ी बार पहले। आ जा। मन्ने न्यू लागे, मन्ने शर्म आवे। चल ठीक है, तू उरे रुक, मैं जाऊँ, मैं बता के आऊँ सब तै। ठीक है, जा। पागल सी, मेरे तै घणी राजी तो या हो रही है। बेरा नी के बात बताण खातर आई थी, अर मन्ने मेरी बातां में घोळ दिया। माँ, साफ सीधी बात सै, मैं ना करवाऊँ दूसरा ब्याह। क्यों ना करावे? करवाना पड़ेगा। तेरा दिमाग खराब सै, एक बार हो गया ठीक सै, दोबारा लगी ना होए तो फिर क्या करेगी? फिर दुकानदार तीसरा कर ले आओगी। दुकानदार के रुपये पहुंचा दिए थे के? बड़ा पहुंचाण दे दिया माँ, कै दिन हो गए दिमाग खराब करे। फोन आने लग रहा उसका। एक बात ना माँ, जब यो राजी कोनी, फिर तू क्यों जबरदस्ती करे है? मैं राजी सूं भाई, मन्ने जरूरत सै पोता पोतिया की। इसने करना है। हाँ। जब पोता पोतिया की जरूरत है तो भगवान ने सुन ली ना तेरी। हाँ सुन ली, पोता पोती बढ़ना के सै, छोटना के तो कोनी। बढ़ला बढ़ला के नहीं, तो छोटना के भी होंगे। भगवान ने छोटना की भी सुन ली। सुन ली? हाँ। के बोलो सर ये? सच्ची भाभी। और मनीषा का बालक है, वा खुद इतनी राजी हुई घूम रही है। अर न्यू बोली, ये तो बहुत अच्छी है भगवान। देख, तू के कहती, दोबारा ब्याह कर दिया, भगवान ने इससे तो सुन ली, हैं? हे भगवान, मेरी सुनी, सबकी सुनी। मैं तो उठदी बैठदी। मैं तो पहले भी राजी था। कुलदीप। पर तुम मना बसने दे रहे थे। भाई, डब्बा लिया दे मिठाई का, बांटूंगी यार। ना, हलवा बनवा ले, के डब्बा होता है? हम बाड़ा कीर्तन में जाऊंगी, सारी बाट देखो से। कम से कम एक तो जाके उसके लाड़ तो बोल ले। बोलूंगी बेटा, मन्ने तन्नू के भूंडी लागत थी, फिर मैं गलत सोच थी कि मैं दूसरा ब्याह कर लिया। बेबे बताओ थी, हमारे पड़ोस में से एक ननद उसकी छोरी से। कोई बात कोनी माँ, जो कर्मा में लिखा न्यू होया करे, ठीक है? न्यू नहीं, इसका मतलब बालक ना हो तो ब्याह कर दे, पकड़ जाएगी उसकी जिंदगी देखन तू। टेम घड़ी ना करे, भगवान न्यू कह रहा, देर सवेर सबकी सुने। भाई, काम नहीं कर दी हो, उल्टा बोल दी हो, तो आदमी सोचे है। सही बात। सारा काम भाज भाज करे, सारी बात। ये बालक ना तो बोला छेड़ दो, सांग थोड़ी। ना बेटा, मेरी सोच खराब थी। चलो, इब तो आगे सुधार ले माँ तेरी सोच ने। कोई बात नहीं, इफ्तारी कर ले, पोती हो जाते। आओ मोटला, भीतर कड़े जा, मिठाई तो लिया। ये हलवा ही बनवाऊंगा। बना हलवा। फिर ओड़ के लेके जाऊं कीर्तन में। मेरे बापू को मंगा ले। देख ले, ल्याणा पड़ेगा इब तो हमने। ले आ दूंगा मैं, चिंता ना करे, रैली घी के ना ले आऊं, डालडा के ना ले आऊं, देसी घी का मार। हाँ, देसी घी ले आइयो। और 2 किलो वाला डब्बा ले दियो, घणी आऊं बेटा, सदा कोनी। ठीक से ले दूंगा, बस। ले दियो। तू राजी हो और मैं भी राजी। के बात? आड़े क्यां तै बैठे हो? बस न्यू बैठा था। उदास उदास से लागो हो। किसे ने किमे कह दी के? ना, कौन के कहवा था, बस बैठा हूँ अपने न्यूए। न्यूए? न्यूए तो ना बैठा करो। पक्का किमे न किमे बात से। बात तो के होती, बात का तो तन्ने सारी बेरा होगा। माँ ने मेरे ब्याह का जिक्रा चला रखा था। थारे ब्याह का चक्रा? हाँ। पर थारा तो ब्याह हो रहा है मेरी गेली। इब हो रही थी थोड़ी देर पहले ही बहस, अक ब्याह करणा है तो करणा है, मैं ना जानती क्या मैं भी। थम किसी बात करण लाग रहे हो? अर माँ का तो बस यो ही दुख था ना कि मेरे बालक ना होंदे, तो भगवान ने वा भी सुन ली। हाँ, फिर भी भाभी ने बस दे दी थी या खुशी, जब पाछे या बात आले भी पड़ गई। चल ठीक सै, भगवान थमने मना कर दी ना माँ तै? मन्ने तो मना कर दी थी। बस। अगर जब मनी साथ भगवान ना सुनता ने, तो मन्ने मजबूरन ब्याह करना पड़ता। क्यों? किसी बात कर रहे हो? भगवान के घर में देर है पर अंधेर कोनी। भगवान ने ही बेरा था कि किस टाइम पे के काम होना है। और देख लियो, हाँ, जितनी बड़ी टेंशन आई घर ने, और इतनी बड़ी खुशी भी आ गई। देख मनीषा, मैं हाथ जोड़ के गलती मानू तेरे ते, ठीक है? मन्ने आज तक जो कुछ भी कहा हो तेरे ते, ठीक सै, मन्ने माँ की बहकाई, माँ कन कह दिया। अर मैं मानू हूँ, अगर आज भगवान ना सुनता ने, तो मन्ने जरूर ब्याह करना पड़ता, मजबूर हो जाता मैं। पर वाही बात सै, इब तो भगवान ने सोले दिन ल्या दिए। इसे टेंशन में बैठा था मैं। अब किस मुंह तै बताऊं तेरे ते? टेंशन रह गई, न्यू बताओ। सुथरी ढाल बताइयो, भगवान ने अपनी सुन ली, घर के अपना कानी बोलेंगे। अब माँ ने जो चाहिए था, वो माँ ने मिल गया। अरे देख, मैं तेरे ते न्यू कहूँ, सुथरी ढाल परहेज निभाइए, जो परहेज हो तेरे, ठीक सै, काम कान ना भाजिए। भगवान ने बहुत मुश्किल सुनी है, कै साल पाछे सुनी है। अगर जाके मैं गड़बड़ होगी ना, तो मैं तो जिंदा ही जी मर जाऊंगा। ना ना, इसे शब्द तो अपने मुंह ते ना काढो। बस नू सोचो, भगवान सुथरी औलाद दे दे मामी ने, और सुख हो जा। सुथरी के चाहे छोरा हो चाहे छोरी हो, हमने दोनों एक समान सै, ठीक सै। बस सुथरी ढाल हो जाओ या। और किमे भी खाण ने जी करे ने, तो फोन कर दिए, आम तो ले आऊंगा मैं। हाँ, ठीक सै। चलो, मैं जाऊँ। फल फ्रूट खा लिए, कदे जिसी आप सी इसा ए बालक होवे। ना ना। मेरे की ढाल होना चाहिए, पेटला पेटला, वो गोल मटोल सुथरा लगेगा। हाँ, शायद थामी देखूंगी, छाया तो पड़ेगी। हाँ, तो एक फोटो ने गैला ही रखा कर। मनीषा, देख, सारा काम सुन डाल निपट गया है, गोदी भर दी राम ने। इब तेरे घर आला ने तो कह दे बेटा कि मैं जोटा मार दे। अच्छा, देख उरे कितना पा पड़ोस में आवे सै, अपना जावे सै, तीळ तागा रै, सारा का मान राखना पड़ेगा अपन ने। माँ, तन्ने बेरा तो है ही, क्यों बार बार मेरे मुंह ते एक के बात सुण्या करे तू? जिनका इसा ब्योंत होगा ना उनका, वो आ जाएंगे लेकन। या तो कोई बात कोनी हुई, हैं? 10 रुपये दे के चल गए, नू भी कोनी भाई मिठाई का डब्बा लिया हुआ है कि उनका इतना, आप भी तो रोटी खा सै है, बार त्योहार आप भी तो करके खा सै हैं। माँ, तू क्यों गेल लागी रहे उनका? नू तो देख ले, इब के टाइम है, अर तू इब भी यही बात करण लाग रही है। नू तो देख, भगवान ने सुथरी झोली भर दी, अर सुथरी औलाद दे दी, वो भी छोरा, जो आपने चाहिए था। ना, उरे जलूप के कहेंगी लुगाई, आओगे जी छुचकिए, हैं? वो नू भी कहेंगी, दिखाए के ल्याए सै, के बताओगी? माँ, तू और आगे नू कह दिए कि मन्ने नाटी इसके घर क्या था, कि तम किमे ना लेकर आइयो, मन्ने 1 रुपया भी ना चाहिए इनका। देख, तेरी भी शो बनेगी, दुनिया बड़ाई करेगी। ना, तू तो बहुत स्याणी, तेरी माँ ए वर्गी, हैं? झूठी बड़ाई कर दियो, कौन दिया सै, फलाण दिया सै, और उन पर सै कोनी। ये बात तो मैं ना कहूँ, तेरी माँ का लार कोनी फिरे, तू एक छोरी सै। माँ, डट जाए भी तो। तू भी तेरी माँ वर्गी ढीठ हो रही सै। के ढीठ माँ, के कर दिया मैंने ढीठ ने? एक बार सांझ ने फोन मिला लिए, ठीक है, नु कह दिए, माँ, कोई प्लाट बेच ले या कि किसी को गुट्ठा गाठा टेक के नहर कर दे एक बार। माँ, तू किसी बात करण लाग रही है? वे तो छोरा होया है, और आगे तने बेरा है जमीन कितनी महंगी होती जाए, फिर क्यूकर खरीद लेंगे? एक किल्टा आवे है, वो न तू बिकवा दे, फिर के करेंगे वे? तो फसल होगी ना जी, दे देंगे गुट्ठा टेक के। माँ, हम कर दिया जिद की जिद, 50,000 रुपये नु का दे दे, नहीं आओ किसे पा पड़ोस में, और रिश्तेदारी में लिया पल्ला मर रहा सारा। मेरे बाबू खातर माँ 50,000 रुपये छोटी रकम ना है, उन खातर घणी बड्डी रकम सै 50,000 रुपये। तन तो जरा सी लागी। तो उन्होंने नू भी कह दी, जलूप आके के करेंगे आड़े रीते नंगड़े। कोई ना माँ, तू कह है ना, हैं? तो मैं सांझ ने फोन कर दूंगी मेरी माँ धोरे के आ जाएगी। आ जाएगी, आड़े के सर पर चढ़ेगी। ये भी उनका कति रहम नहीं होया। आके ले भाई मेरा दोहता आया सै, ले ये मिठाई के डब्बे, रुपये किमे है। नु ये झूठे है, गोदी में लेके 10 रुपये देकर चल गई, शर्म भी ना आई। माँ, जब मान तान तै कोई 1 रुपया भी दे है ना, तो वो भी छोरी खातर बहुत घणा हो जा है। कि देख, मेरे माँ बाबू मेरे कम तै कम आए तो हैं। माँ, जब भगवान ने मेरे भाई दिया होंदा ना, तो तू ये बात कहंदी सुथरी लागर, पर नू तो देख ले, मेरे माँ बाबू हैं किमे कमांदे थांदे कोनी वे, अक सरकारी नौकरी लाग रहे हों। यह तो बात कहूँ सूं मैं, गेला आग ना आग का पूला, हैं? तू ही तो साथ डिगा देंगी तो किला या से ब्याह तो रह जाएगी। अरे वो तड़के भी तेरे आओगा, रात भी तेरे आओगा। कह दे क्यों ना आधा किला बेच दे, फोन करके कह दिए साने। ठीक सै माँ, तू इतनी कह है तो मैं फोन कर दूंगी बाबू कने। कह दिए, कोनी कह दिए। ठीक है। ठीक। के करेगी पाछे उस किले का, और किसे ने तो देणा कोनी। अरे कद भेजेगा फिर वह? सुनो के? हाँ, कोए मेहमान आने वाला है यार, कुर्सी भिजवा दे फिर वह। ठीक। हाँ, बता। मैं न्यू कहूँ थी, एक बार माँ तै बात तो कर लो, बता तो दो भाई, मेरे घर के पीलिया लेके आण लाग रहे हैं, कदे उरे अचानचक देख कर फिर हंगामा कर दे। हंगामा क्यां का होता? हंगामा जब होवा, जब कित्ते तै किमे ना होवा। ठीक सै, माँ नै कोई मतलब कोनी, आणा चाहिए जी, थारे घर के ल्याओ, उसके घर के ल्याओ। मेरी बात सुनो, टेम पे सारी बात बदल जा, फिर माँ न्यू कह के खड़ी हो जाएगी, अक इसके घर के आणे चाहिए थे, चाहे वे किम्मे भी ल्याओ, तेरे घर के क्यों ल्याए? अरे तो उसके घर के आण तो लाग रहे हैं, जितना पुग्गा उतना देंगे, और बाकी तेरी माँ ल्याण लाग रही है, दिक्कत के? दिक्कत तो किमे कोन्या, पर कदे माँ न्यू ना कह दे, अक इतने बड्डे बड्डे फैसले भी थम खुद तै लेण लाग गए। दिमाग पर जोर दो थोड़ा सा। तो ये बता एक बार कानां में का काढ दो माँ के। रहने दे, किमे जरूरत कोनी, ठीक सै। थामने छोटी लागे ये बात, पूरा रिश्तेदार आगे तमाशा। लूंगा, किमे तमाशा। के सिर सुलट लोगे थम? बराबर बोलना जाणो हो बस। बता दे फिर जा माँ तै। मैं क्यों बता दूं? थम भी चलो गैल। चल, आ जा। उठा दे माँ। ले बेटा। ले बेटा। माँ, फोटो भी उतरण लाग रही है। कोई बात नहीं बेटा। वो म्हारली माँ थोड़ी खुश कोनी, थोड़ी मुंह बना रही जाम। कोई बात नहीं। उसका तो मुंह बनाया रहा है भाई, कोई देख ले चाहिए। बस बाबू, रिश्तेदार इकट्ठे हो रहे, कोई ना। चल आए। चलो ही और के। आगे बगा लिए इनने, बहुत लंबा रास्ता पड़ा है इबे। चल। आड़े फेंक देगा के, मरना के। ये बात माँ, गीत गा लेने। भाभी की बिरात खूब गाई इतने। चामर रे माँ की भी मैं गुनगाऊं। कोई ना माँ, तू गा ले अपने गीत। पीला तो ओढ़ म्हारी जटा, मुंडले में पाणी चाली। पाणी ने चाली ए। कोई सहारा ए सै, सहारा बड़ म्हारे, पीला तो ओढ़ म्हारी जटा। धोरै जेठाणी मेरी। नाले में पड़न ला रे जरूरी। पलटन में भर्ती हो गए बेबे, माँ जाया बीर। पलटन में भर्ती हो गए बेबे, माँ जाया बीर। नूने ते नूने देख माँ, गीत ने छोड़ एक बे। मैं क्यों देखूं? देखेगा उसका छोरा हो रहा है वो। बारू का ही तो दोगे। आगे हो ले। खुशी आई है। और तो के चाहिए बाण तने? मैं तो बहुत कुछ लेऊंगी, देख तने देना पड़ेगा। 11,000। मांग तो। 11,000 है। और वो गंठी। मंगलसूत्र सोने का। 11,000 है। और सोने की टूम बनवानी पड़ेगी मेरी। तो सारा सौदा देंगे, सीली बाल चाल रही है, भीतर न हो लेने देख। ना पहना दे। ए, हवा लग जाएगी। ये सुन, दे। सुन। सुन के तो दे। सुन, मैं दूंगी अपनी बेटी को। ना, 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 ऐसे लफाफे ना मारे। हाँ। पहले ना, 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 पहले रुपये दो। हाँ, रुपये दे, सही कस है। आई है। ले दे रे। नीरज। आप भी तो बोलो कि मैं चोरी कर ए, सॉरी। हाँ, जान दे, सॉरी ना। 11,000। हाँ, 11,000, ले। पकड़, चल, चल। बुढ़ा दी, देख ले, 500। पाछे ले लूंगी था मैं। खेत में जाना होगा, ले भाई की रोटी। नाच ले, नाच तो बहुत है तू। मन पूरे काटे दो। नाच ले, तेरा भतीजा हो गया। अरे ये ले लिए तूने, नाच। बाकी ए बांध जुड़ के घर में ताली खाई जाए लाठी। समोसे सोए हम पूरे खाते। हाँ, ये उरे ना। तेरे कोथली कित सै जी? तो मैं बोली कोनी, मुहूर्त का टाइम था। किसी कोथली? आज कोथली का ही त्योहार है माँ। और फिर पीलिया में मेरी माँ मेरी भी सूट साड़ी ल्याई है, तेरे भी ल्याई है, मिठाई मुठाई सब किमे ल्याई है। उसके माँ बाप क्यों ना ल्याए? उनके मर गए? मरे कोन्या, ल्याए हैं, पर जिसा उन पर बना था उसा ल्याए हैं। ये भी इतने सामान में उनकी दो धोती ना दिखी बेचारां की, तो इसमें मेरी कोई गलती कोन्या। ल्याए तो हैं, आए तो हैं कम से कम। फिर तेरे आए सैं, उसके तो कोनी आए। मैंने उस तै कही थी, तेरी माँ ने बुला लिए। आए थे माँ, पर ट्रक भर के ल्यान्दे ना तो दिखते तन्ने वे। ट्रक भर के कोनी ल्याए तो तेरे नाम के कोनी आए। ना पीलिया ले आई मेरा, ना और ले आई। माँ, क्यां तै कड़ा तार रही है? ये तो सबके सूती ढाल निमट गया। रुक जा, एक बात बता, बिना पीलिया का कुआ पुजवा के आई है तू बहू ने? ओढ़ के कोन गई माँ? वो तो तेरे घर के ल्याए सैं, इसके घर के के ल्याए? दुख तो मेरा यो सै। के बात माँ, इनके घर के किमे न्यारे घुंघरू लटका के लाते? पीलिया तो पीलिया ही हो है, चाहे कोई भी ल्याओ। माँ, इब तो ये बात भूल जा, सारे काम सूती ढाल निमट गए हैं। इब आखिर माँ का तू ये बात एक बात बता माँ, तू पीलिया ने तरसे थी अक पोता पोतियां ने तरसे थी, इस बात का तो जवाब दे दे कम तै कम। पीलिया ना, मेरे तै बूझ ले, जात बिगड़ रही माँ की। तो तू बालक कोनी, बालक हो गया थी, मुंह तो बस थारा क्या है करना है। के रोला मचा दिया भाई? रोला के हो था बाबू? इसे बात का रोला, मेरी माँ पीलिया क्यों ल्याई है, इसके घर के क्यों ना ल्याए? जबकि आगे बेचारे जिसी उन पर बणी उसे वे ल्याए भी हैं, पर बात या होगी ना बस, ए बात घर कोनी भरया उनने। सारा काम बढ़िया निमट गया। देख ना, बढ़िया बालक हो गया, सारी चीजां की मौज होगी, फिर भी नीत उड़े डट रही तेरी, कद सुधरेगी न्यू बता। सुधरे कोनी, इसके दो चार धर दूंगा ना जब सुधरेगी या। ना बाबू, किसे का मारण की जरूरत कोन्या। अरे माँ, जब तक तेरा पोता पोती ना होए थे, ऊं तरस्या करती, इब होए पाछे भी दर्शन ना होने दूं इसके। ना बेटा। टेंशन ना लेवे माँ। बस माँ। लेके अपने बालकां ने अर मैं तो किते बाहर रह लूंगा। ना बेटा, मेरे तै गलती होगी, पाछे मैं कदे कोनी कहूँ। ले मन्ने दे दे। मेरे में के दिखेगा बेटा, ताम चले जाओगे तो। माँ, तन्ने होना तो नहीं चाहिए। कै साल पाछे भगवान ने सुणी है सुथरी ढाल। मनीषा, मन्ने माफ कर दे बेटा। माँ, किसी बात करे है? कोई बात कोनी। इब जे राजी खुशी रहोगे ना, हम तो उसे में खुश हाँ। प्रिया, माफ कर दे बेटा।